वहाँ पर। अच्छा, हाँ, दिखत तो हे जी। स्वामी, वो कितना अद्भुत और अतना सुघर दिखत हे। यही रात अंतिम, यही रात भारी। अरे कोन हस भाई, तैं सामने आ ना। जय श्री राम। हे महादेव, हे भोलेनाथ, आपके आशीर्वाद से मैं तीनों लोकों को जीत चुका हूँ। आज ऐसा आशीर्वाद और देना भोलेनाथ कि मैं चौथे लोक को भी जीत जाऊँ। बस इसी तरह अपना आशीर्वाद बनाए रखना। प्रणाम भोलेनाथ। मैं लंकेश, तीनों लोक का राक्षस। मैं लंकापति रावण हूँ, रावण। उस वनवासी ने, दोनों भाई ने मिलकर मोर बहिनी के नाक ला काटिस। ओ वनवासी मन ला मैं जीते जियत नहीं छोड़ंव। जब तक मैं जिंदा हूँ, अपन बहिनी के बदला लेहूँ। रुका हो वनवासी हो। सेनापति, लाओ मेरे हथियार, बम, तलवार, बंदूक, जो भी है लाओ। मैं उस वनवासी को, अरे मैं तो रावण हूँ, रावण, अपनी शक्ति को पहचानता हूँ। वो वनवासी मेरी बहन को नाक को काटा है ना, अब मैं उसके पत्नी को हर के ले आऊंगा, सीते को। मैंने अपने मामा मारीच को भेजा है, वो मारीच जरूर फंसा लेगा। और मैं जा रहा हूँ साधु का भेष धारण करके और उस सीता को हर के लाऊंगा। चलो। प्रभु। हाँ। वो मिर्गा दिखत हे? कहाँ सीते? वहाँ पर। अच्छा, हाँ, दिखत तो हे जी। स्वामी, वो कितना अद्भुत और अतना सुघर दिखत हे। मैं अपन बाप पुरखा म कभू नहीं देखे हूँ स्वामी। प्लीज, वो मोला चाहिए स्वामी, प्लीज, प्लीज, ला दे ना स्वामी मोर बर, प्लीज स्वामी। तहूँ हा सीता, एकदम से पीछू पड़ जाथस। लक्ष्मण भाई, तोर भाभी ल कुछ समझा भाई। भाभी, ओके माया जाल हो सकत हे भाई। नहीं, लेकिन वो मोला चाहिए, प्लीज स्वामी, मोला दिला देना प्रभु, प्लीज। अब मैं तोला कैसे समझाऊं सीता, ये बोलत हे लक्ष्मण भाई तेन सही बोलत हे। नहीं, लेकिन मोला चाहिए। मैं पहली बार उसना अद्भुत मिर्गा देखे हूँ स्वामी, मोला प्लीज दिला देना। सीता, अतना हठ करना अच्छा बात नो हे जी। जाने, वो कोई अद्भुत माया हे, ये बोलत हे लक्ष्मण ह ना, गलत नहीं बोलत हे। अब तैं हठे करत हस भाई, त मैं जाए म मोला कोई दिक्कत नहीं हे, मैं चल दूँ, लेकिन तैं खुश तो हस ना? नहीं, मोला चाहिए मतलब चाहिए, मैं नहीं जाना वो कुछ। ठीक हे ना, तोला चाहिए, चल मैं जात हूँ। भाई लक्ष्मण। हाँ भाई। तोर भाभी के ख्याल रखबे, मैं मिर्गा पकड़े जात हूँ, ठीक हे? हाँ भैया। ठीक हे, हाँ। भाई लक्ष्मण, लक्ष्मण, भाई लक्ष्मण, बचाओ! सीते, सीते, बचाओ! भाई लक्ष्मण! लक्ष्मण, भैया लक्ष्मण, मोला कुछ खतरा जनात हे, तोर भैया के आवाज आत रहिस हे। मोला कुछ नहीं होता है भाभी, तीनों लोक के स्वामी भाभी। अरे नहीं, लेकिन मोला पूरा ओकर आवाज सुनाइस हे लक्ष्मण। वो कोई जरूर कोई माया होही भाभी। नहीं लक्ष्मण, वो जरूर कुछ संकट में हे, जा ना लक्ष्मण तैं, मैं जात हूँ नहीं तो। आपको छोड़ के मैं कैसे चल दूंगा भाभी? नहीं लक्ष्मण, मोला जरूर कुछ संकट हे, ऐसे लगत हे, प्लीज जा ना तैं लक्ष्मण। भाभी, आपको छोड़ के मैं नहीं जा सकता भाभी, क्योंकि भैया मुझे बोल कर गए हैं। अरे वो सब ले मैं कुछ नहीं जाना, बाकी तोर भैया अभी संकट में हे, तोला जाए ला पड़ही या फिर मैं जात हूँ। नहीं भाभी, मैं चल दूँ, बाकी तैं अपन ख्याल रखबे। हाँ, मैं अपन ख्याल रखूँ, लेकिन महू ला लेके जा लक्ष्मण अपन संग में। तोर भैया पता नहीं कैसे होही, नहीं कैसे। मैं तो भेजे हूँ ओला। नहीं भाभी, आपको मैं ले नहीं जा सकता। ठीक है भाभी, तैं कह देते ना, मैं जात हूँ, बाकी तैं ए रेखा के ना बाहर मत निकलबे, ठीक है भाभी, चाहे कोनो आ जाए, ठीक है भाभी, अपन ख्याल रखो, ठीक भाभी, जा, ठीक। जल्दी आबे लक्ष्मण। हाँ भाभी। पता नहीं मोर प्रभु कैसे होही, नहीं कैसे, मैं कैसे भेज दी ओला, मोला नहीं भेजना रहिस। सीते, तैं मोर कब्जा में आ गे हस, अब तोला कोई नहीं छोड़ा सके। अरे पापी, छोड़ मोर हाथ ला। अपने प्रभु को, पुकार, मैं ओ हिरन बर भेजे हंव ओला। अइसे कहिके भेज दे, ओ हिरन तो मोर षड्यंत्र रहिस सीते, मोर षड्यंत्र रहिस हे। छोड़ पापी, मोर हाथ ला छोड़। हे प्रभु, बचा, कहाँ? पुकार, पुकार अपने राम को। प्रभु, पुकार। हे भैया लक्ष्मण। तोला मोर से कोई नहीं बचा सके सीता। प्रभु, हे लक्ष्मण। कोई नहीं बचा सके, जितना पुकारना पुकार लो, काबर कि मैं ह उमन ला अइसे जाल म फंसे हंव, ओइसना हिरन तो कानन पेंडारी, मैत्री बाग कहीं भी मिल जातिस, लेकिन ओह तोर मोह माया म फंस के चल दिस श्याम। सीता, तोर जगह इहाँ नहीं हे, मोर लंका में हे। चल, तोला मैं अरे दुष्ट, तैं का मोला अपन लंका लेगबे? मोला छोड़ दे सब। चल, अर्धांगिनी बनाहूँ, अपन दासी बनाहूँ। चल, चल, अरे सीता, छोड़ मोर हाथ ला। चल। नहीं, छोड़, छोड़ पापी, मोला छोड़। छोड़, हे प्रभु। जा, यही तेरा स्थान है सीते, यही तेरा स्थान है। अरे दुष्ट, तोर तो विनाश होही, विनाश। देखबे, तोला खुद पता नहीं तोर कब मृत्यु हो जाही ओला। मुझे विनाश करने वाले इस तीनों लोक में कोई पैदा नहीं हुआ है। भेजना उस वनवासी को, आएगा तो देख लेंगे हम लोग। ओ तो पता चलही, तोर तो विनाश लिखे हे, तोर विनाश मोर स्वामी खुद आके करही। भेजना उस तेरे स्वामी को, क्योंकि मैं हमेशा के लिए उसको मिटा के रख दूंगा। आने दो उसको। बैठ यहाँ सीता, तू यहीं रुक, यह तेरा स्थान है। मैं जा रहा हूँ अपने लंकावासी के। सीते, अगर तैं मोर बात मान लेबे, तो लंका तोर हो जही, राज करबे राज। एक बार मोर बात ला मान ले सीते, मान ले। मैं फिर से आऊंगा, ए मेर तोर मेरा। जय श्री राम, जय जय श्री राम। जय श्री राम। प्रणाम प्रभु। खुश रह, मस्त रह। सुन ना हनुमान। हाँ। तोला बोले रहे हों, तैं लंका जा। हाँ। सीता के पता करके आ तैं। हाँ। तैं तो बहुत शक्तिशाली, ताकतवर हस। तोला याद हे कुछ? बचपना में तैं सूर्य देव ला तैं लील दे रहे हस। हाँ, याद हे प्रभु, याद हे। याद हे ना? हाँ। त तोला मोर आशीर्वाद हे, अउ तैं जा अउ सीता के पता करके आ। हाँ प्रभु। तो फिर टाइम मत कर, बहुत जल्दी तैं जा, शीघ्र जा। प्रणाम प्रभु। आशीर्वाद दीजिए प्रभु, मैं जा रहा हूँ लंका और लंका वासियों का डंका बजा कर आऊंगा। मोर आशीर्वाद सदा तोर साथ हे हनुमान, जा काम करके सफल होके ही आबे। जय श्री राम। तैं का करत हस स्वामी, अइसना मत कर तैं हा। का होगे मंदोदरी? का होगे? बोल। श्री राम जी लौटा दे सीता मैया ला, अइसना अनर्थ मत। ओ वनवासी ला मैं सीता मैया लौटा दूं, वइसा हो नहीं सके। लौटा दे स्वामी, नहीं तो तीनों लोक ला पूरा भ्रष्ट कर दिही। मैं तीनों लोक का विजेता हूँ, विजेता रावण। उससे डर जाऊंगा? तो का करत हस स्वामी, तैं लौटा दे, अइसना झन कर अपराध। अइसना मत कर मंदोदरी, हट मोर रास्ता से, अउ मैं वो वनवासी ला मार के आहूँ। मैं जात हूँ। झन कर स्वामी, तैं अइसना झन कर, पूरा तीनों लोक ला बर्बाद कर दिही श्री राम जी हा। हे प्रभु, तैं कब आबे? मैं तोर रस्ता जोहत जोहत थक गे हंव प्रभु, तैं जल्दी आ, मैं नहीं रह सकंव तोर बिना। तैं कब आबे प्रभु? सीते, तैं मेर बइठे बइठे का रोवत हस? मोर पास आ जा, मोर अर्धांगिनी बन जा, पूरा राज करबे राज। तोर जइसे के अर्धांगिनी बने से अच्छा तो मैं मरना पसंद करहूँ, समझे? अच्छा, वो राम के माया जपत हे। तहीं हरस रावण, रुक तोर मैं मजा ल बताहूँ, अभी बजाहूँ मैं तोर बाजा। वो मोर स्वामी हे, समझे? ओला तो मैं जाके ओकर विनाश कर दूँ, विनाश, क्योंकि मैं लंकापति रावण हूँ, रावण। वो तो तोर विनाश करही, समझे मूर्ख? वो तो आगे देखबे सीते, आगे देखबे तैं, का होथे ओकर अंजाम। वो तो समय बताही काखर विनाश होही तेला। बस मोर प्रभु कब आही, मोला ओकरे चिंता हे। मोर प्रभु राम के। कोन हस तैं? अउ तोला एक अंगूठी कहाँ से मिलिस? ये तो मोर प्रभु राम के। कोन हस अउ कहाँ हस तैं? जो भी हस तैं मोर सामने आ। कोन हस तैं? कहाँ हस ओ? मोर सामने आ। अरे कोन हस भाई, तैं सामने आ ना। जय श्री राम। प्रणाम माते। तैं कोन हस वानर बालक? मैं हनुमान हूँ माते। तो तैं मोर तीर का चीज बर आए हस? मेरे को प्रभु श्री राम ने आपको पता लगाने के लिए भेजा है माते। लेकिन मैं किसे मानों कि तोला मोर प्रभु राम भेजे हे? तोला माने ल पड़ही मोर माते। मैं किसे मान सकता हूँ? माने ल पड़बेच करही। ये तो रावण के छल भी हो सकथे ना? नहीं, ये ना छल नो है माते। तो मोर प्रभु राम किसे हे? अभी ठीक है। लेकिन मोर प्रभु कब आही मोला ले बर? हमन बहुत जल्दी आबो माते। पूरा वानर सेना, विशाल वानर सेना, जामवंत, नल, नील, अंगद सब तैयार बैठे। माते, मैं 2-3 दिनों से खाना नहीं खाया हूँ माते, मेरे को भूख लग रहा है, खाना का व्यवस्था हो जाएगा? वो सामने वाटिका दिखत हे ना? हाँ। जा वहीं, लेकिन अतना ध्यान रखबे कि तोला रावण के पहरेदार मन बस मत देखे। ठीक? ठीक है माते, प्रणाम माते। ठीक। जय श्री राम। भाई लक्ष्मण। हाँ भैया। अतका दिन हो गे हनुमान ला गे पता करे सीता के, है ना? हाँ। ओखर अभी ले कोई शोर संदेश के कोई पता ही नहीं चलत हे भाई। नहीं भैया, आवत हे त चिंता मत कर भैया। अब ये थे आबे करही, लेकिन चिंता। जय श्री राम प्रभु। अरे हनुमान आ गे। प्रणाम प्रभु। खुश रह, मस्त रह। हनुमान, कैसे गे रहे तो कुछ सूचना मिलिस, पता वता? मिल गे प्रभु, मिल गे। कहाँ है मोर सीता ह हनुमान? दुष्ट रावण लंका में रखे हे, वो अशोक वाटिका में रखे हे प्रभु माता ला। लेकिन सीता मोर कुशल मंगल हे ना, अच्छा हे? हाँ, अच्छा है, अच्छा है प्रभु। तब मोला कुछ पूछिस कि नहीं, याद करथे नहीं? हाँ, याद करत रहिस हे, बहुत रोत रहिस प्रभु। ओकर दुख मोर से देखे नहीं जात रहिस प्रभु। मैं माता ल बोले भी हूँ कि माता, तैं मोर एक बाँह म बइठ, मैं तोला उड़ा के सात समुंदर पार लंका से वहाँ ले जाहूँ समुद्र के किनारे म, बोल के। लेकिन बोलिस हे माता ह के मोला मोर प्रभु आके लेगही अउ दुष्ट रावण ला मार के गिराही, बोलिस प्रभु। मैं वापस आ गया प्रभु। त आज मोला वाकई में एकदम खुश कर दे, गदगद हो गे मैं कि सीता मोर कुशल मंगल हे। वो सीता के बहुत मोला याद आथे हनुमान। मैं सीता ला अब बहुत जल्द यहाँ लाहूँ। अब हमन सब अब टाइम नहीं करन भाई लक्ष्मण। हाँ भैया। जतका अब मन सैनिक हे सब ला बुलाओ। अब चला, अब जाए तैयारी करत हन। चलो, चलो। चलते हैं प्रभु। चलो भैया। चलो। जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। मैं रावण हूँ, रावण। ये तुच्छ वानर मन मोला मार सकही। ये वनवासी राम मोला बनवास। आ, युद्ध में लड़, मैं युद्ध के लिए तैयार हूँ। राम, मैं तुझे आज नहीं छोड़ा। जय जय लंकेश, जय जय लंकेश, जय जय लंकेश। जय जय श्री राम। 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 अरे वानर, तहीं वो आदमी हस ना, तहीं वानर हस, जेन मोर लंका में आगी लगाए हे। हाँ, मैं ही हरंव रावण, मैं हरंव। तोर अतेक हिम्मत, तोर बर तो मोर एक ठक दूत काफी हे। त भेज के देख त फेर। अरे दूत, जाके लड़ अउ ये बानर के वध कर। जय श्री राम। ए वानर, तैं मोर दूत मन ला मारे, रह जा, मैं तोला बतात हंव। जय श्री राम। जय लंकेश। जय श्री राम। जय लंकेश। जय जय श्री राम। जय लंकेश। जय श्री राम। मैं लंकापति रावण, ए वानर, तैं मोर दूत ला मारे, हैं? तोर अतका हिम्मत, हैं? जय श्री राम। भुला गेस लंकेश, तोला बाली ह 6 महीना ले खखौरी म दाब के रखे रहिस हे। वो का याद रखही मोला, हैं? मैं उसका कब का भूल चुका हूँ। एक सपना जैसा था वो मेरे लिए। वो कोई सपना नहीं था, वो हकीकत था। अपना मुख बंद कर वानर, वरना मेरे प्रतिशोध से तुम मारे जाओगे। जय जय श्री राम। लो देखो फिर। जय श्री राम। भैया। हनुमान आ गे। प्रभु, मैं रावण का सारे सेना को धूल चटा दिया हूँ। अब केवल अकेला रावण ही बचा है। शाबाश हनुमान, शाबाश। तोर से हमला यही उम्मीद रहिसे। अउ वो अधर्मी रावण ला तो मैं देख लुहूँ। एक झन बचे हे, इंद्रजीत हा। ओखर बर काफी हे मोर लक्ष्मण भाई, रावण बर तो मैं अकेला देख लुहूँ अधर्मी ला मैं। पिताश्री, उठिए, यहाँ रणभूमि में सोने आए हो क्या? मैं कितने टाइम से मूर्छित था? हैं? आपको पता नहीं है? नहीं पता है। आपको एक वानर आया। मैं उस वनवासी को मार दूंगा। चलो। आपको तो वानर ही मार के चला गया। इंद्रजीत। जी पिताश्री। युद्ध करने चलते हैं अब। अब पूरा चलो। लंका का दावेदारी आप है। चलो लड़ने के लिए। चलो चलते हैं। मैं वो दोनों वनवासी ला मार के आता हूँ। मैं मारहूँ ओमन ला। ठीक है? जी। हाँ। तोला जाए के आवश्यकता नहीं है, मैं ही इंकर बर काफी हूँ। ऐसे का? हाँ, मैं हूँ। जा। देख एक बार मोर पराक्रम, ये हरे मोर अस्त्र शस्त्र। अब मैं जात हूँ, तैं ह मोर रहत ले अभी मत जा लड़े। ठीक है, जा युद्ध में। भैया, इस पहले मैं जा रहा हूँ। लक्ष्मण, जा मोर भाई, धूल चटा के आ जा। भैया। मोर आशीर्वाद सदा तोर साथ हे भाई, जा। अय बनवासी, तैं ह रावण ले, लंका के रावण ला चुनौती दे, तैं तेरे भाई। अब देख, मेघनाथ के वार संभाल। ए लक्ष्मण, संभाल मेरा वार। जय श्री राम। इंद्रजीत! बेटा, तोर मौत के बदला ले हूँ मैं। अभी जात हूँ और वनवासी के मार के आत हूँ बेटा। बस, बस। लक्ष्मण भाई। हाँ भैया। वो अधर्मी पापी रावण आवत हे। हाँ भैया। तैं जा आराम कर, अउ ओला मैं अभी देखत हूँ। ओला छोड़े मत ओला भैया। हाँ। भाभी किडनैप करिस भैया। चिंता मत कर, मैं हूँ। हाँ भैया। यही रात अंतिम, यही रात भारी। ले पापी रावण, अब मोर वार संभाल। वनवासी, तैं मोला मारे हस, तोर बर तो मोर एक छोटे से तुच्छ बाण काफी हे। मोर बाण कट गे, अइसे हो नहीं सकय। हीन, हीन, ले अधर्मी। ले पापी, ए दरी तोर सत्यानाश होहिचे। मेरा कुछ नहीं कर सकता। हे ब्रह्मदेव, पूरा ब्रह्मास्त्र भी असफल हो जावत हे। एला का विद्या मिले हे, मोला समझ नहीं आथे। हर बार मारत हंव, लेकिन ओला कुछ प्रभाव ही नहीं परत हे। करंव त करंव का मैं? प्रभु श्री राम। अरे विभीषण। प्रणाम प्रभु। खुश रहो, आयुष्मान भव। प्रभु, आप मन एला मारहू ना त इसने नहीं मरय। त कइसे मरही? मैं बतात हूँ। एला मारहू ना त प्रभु, ये अमर होके आए हे। कइसे? एला देवी, देवता, नर, वानर कोई नहीं मार सके एला। ठीक, ठीक। तो प्रभु, हाँ, बोल। यह बात ऐसे है कि ये रावण के एखर नाभि में जीव है। नाभि में? हाँ, जब तक नाभि ला नहीं मारबे, तब तक ये नहीं मरय। अमर होके आए, चाहे एक बार, चाहे 1000 बार तैं बाण चला, ये नहीं मरने वाला प्रभु। एखर नाभि मतलब बोर्री में ही बाण चलाबे ना, तभे मरही। धन्यवाद विभीषण, तैं आज मित्रता के असल में तैं निभाए, तैं अपन भाई के प्रति न बता के तैं अच्छा मोर ऊपर प्रभु, मैं धर्म अधर्म, मैं तो धर्म के साथ निभाए हंव प्रभु। और मोर भाई है, बड़े भैया है, तो का होगे, वो अधर्म काम करत हे, तो मैं अधर्म के साथ नहीं दंव प्रभु, आशीर्वाद दव अउ ओखर वध करव। खुश रह। अउ अभी वो अधर्मी ला, अभी ओखर नाभि के जो हवय ना, ओला का बोलथे? बोर्री। बोर्री। हाँ। अभी ओखर मारत हंव बाण, मारा अभी प्रभु, मारा। सुखावत हंव। मारा, मारा। लंकापति रावण विजय है, अजय है, कभी पराजय नहीं हो सकता।